साला जिंदगी झंड होल बा एको गो माल नहीं सन पटत आहू पुरन की का भइल साला वो छोड़ के भाग गए ए अरमान भैया का रबरा मौगी का बड़ा रन खराब बा का कइले बिया रे हमर पैंट खोल देलियो एगो आवरी चुम्मा दो ना। चल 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 तोरा माई से कहतानी ऊपर रोके दे देना तो घरे कह दीही। सत्यनारायण बाबा के प्रसादी हो कि बांट दी। चलो ए भौजी पे मिल सरिया देव घर नगरिया लचकी कमरिया। ओए भात खइले ह भात खइले ह हां भात खइले ह भात ना गधा के लार खनी हो रे तेजा काहे मुंह तो तारे रे तो कहां मुती तारा मुंह में कृपा न कोइनी हमारा पर बर्बादी हो गई भोले बाबा हमारा जान के शादी हो गई कृपा न हे भगवान जी हमारा वीडियो को लाइक ना करे उसका डिस्प्ले उड़ जा हमार बाप से बड़ा मौका बा का कइले बारे माई के छोड़ के मौसी से बतियाता मोबाइल पकड़ता थोड़ा सा मुत के आवतनी थोड़ा सा काहे मुतबो आज सब के छोड़बा तो ना के पियबा का पैदल चले के बा पैदल रातो दिन कमरिया लगाल भेसली कमरिया लगाल भेसली साँच को